चलत हे तिजहारिन दीदी मन के लुगरा लेवई। ये ले लेट हे, कतेक के दीदी? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज हरे तीजा पोला। तो संगवारी हो, आज के दिन जितना भी तिजहारिन मन हे, ओमन तीजा जाथे, यानी अपन दाई के घर। तो संगवारी, हमू मन जावन, अब तो नहीं जान, लेकिन तीजा जान त मम्मा मन पहली ले, यानी नाना मन ह बइला ले डले रहय, अउ जाते साथ बइला के गोड़ ला टोर देन, सींग ला टोर डरन, अउ ओला टोर के चलावन। लेकिन आजकल अब नहीं जाए तीजा वीजा, पढ़ाई ला ज़्यादा हे देथे। तो आप मन ला फिर से कहूँ, तीजा के बहुत गाड़ा गाड़ा बधाई, जो तिजहारिन दीदी मन आही ते मन ला। अउ साथे साथ आज के ब्लॉग में आप मन बने रहू। अउ संगवारी हो, छोटे से बइला पूजा करथन, ज़्यादा तो नहीं, लेकिन ये तिहार हमर मन के भादो के महीना में संगवारी हो, एकर पूजा एकर सेती करे जाथे कि जो फसल हे, जो हमन धान बोथन, वो फसल ला, यानी कि जो बइला हे, पहली जो है बइला मन में अब्बड़ बोए, यानी नांगर जोतना, बियासी करना, ओकर बाद धान ला लुए के बाद भी बइला जो है, ओला हरेली के दिन दवाई खवाने, यानी सबसे ज़्यादा पहली बइला मन के रोल रहे, यानी कि बइला मन के बिगर खेती किसानी करना एकदम नहीं समान रहिस। लेकिन आजकल तो ट्रैक्टर आ गे, बड़े बड़े आधुनिक अउ नया नया धान उगाए के, रोपा लगाए के मशीन आ, तब जो बइला है, ओमन नंदावत जात हे। कोनो कोनो डहन बाचे, अभी गरियाबंद, राजिम साइड जो है गाड़ा बइला के उपयोग होथे। अभी गांव गांव में तो इक्का दुक्का देखे ल मिलथे। अब पहली जो है घरों घर बइला रखे, गाय से ज़्यादा बइला रहे अउ एक ठक गाय रहे। अब तो गाय भी नहीं मिले, गाय ला घलोक ढील देवत हे, अब बइला भी, अब तो बइला ही नहीं मिलत हे। तो ऐसे है कि बइला के सम्मान, यानी कि आज के जो दिन है, पोला के दिन जो बइला होथे, ओला नहवा के पूजा अर्चना करे गे, ओला चीला खवाए जाथे। अउ जो माटी के बइला होथे, ओला संगवारी हो पूजा अर्चना करके पोला के दिन जो तिजहारिन दीदी आही, ओमन ओकरो पूजा पाठ करही। अउ ककरो ककरो घर जो नवा बहू, जे मन अभी नवा नवा शादी होही, ओमन तो पहली लागे होही, राखी के समय छोड़ दे जाथे। अउ अभी जे मन तिजहारिन मन ह बाँचे होही, ते मन धीरे धीरे करके उपास तक पहुँचही। अउ साथ ही साथ आने वाला है गणपति महाराज, भादो के महीना में ही गणपति महाराज जी के स्थापना होही। तो आप मन ला पहली से ही बोलत हो, गणपति स्थापना के एकदम गाड़ा गाड़ा बधाई है। अउ जम्मो झन बताओ, कौन कौन गणेश रखथो, घर में रखथो या समिति में हो, तो बड़े गणेश आप मन रखथो तो कमेंट करो अउ बताओ। अउ आज के ब्लॉग ज़्यादा से ज़्यादा बने रहू, काबर कि आप मन ला एक खुशखबरी है, हमर गांव के पहली मड़ई, यानी कि जेवरा सिरसा के पहली मड़ई होथे पोला मड़ई, वो हरे। तो आज वो साजा राउत मंदिर है, जेला अगर नहीं देखे हो तो जरूर देखू। मोर चैनल में साजा राउत मंदिर के ब्लॉग डल चुके हैं, मड़ई है, जंवारा विसर्जन है, बहुत सारा ब्लॉग डले है। तो आज ओकरे ब्लॉग आही अउ मड़ई के ब्लॉग, यानी कि पहली पोला मड़ई, मेला कहि देथे कई झन, मड़ई हरे इसे। तो आप मन तो आवत संगवारी हो, आज जाथन पोरा जांता ले बर। तो सबसे पहली ये तिरन पूछे हो त 80 रुपया जोड़ी किथे, फिर ये मेरा हो त 60 रुपया जोड़ी किथे। ओकर बाद एती गे हो त संगवारी काली के ब्लॉग में लइका ला डालने हो त मोला कहत रहिस हे कम में दुहूँ ऐसे कहिके। अउ आप मन ला नहीं जानो, लेकिन मोला कम में दिस हवे अउ मैं ओकरे कले लेके लाहूँ दो ठक बइला, जेकर अभी पूजा पाठ होही। तो संगवारी, पूजा पाठ करना है, ओला बनाना है, तो अभी बांस वांस भी लाए लगही, काबर कि ओमे चक्का लगाने वाले सीली लगाना है। जांता घलोक सुग्घर ए जगह पूजा कर डरे संगवारी हो, बना डले हन छोटे से पूजा होइस हे अउ दो बइला के पूजा करे हन। तो पहली जमाने में पूजा के अर्थ रहा है कि जेमे संगवारी हो लइका मन अगर नांगर बइला यानी कि बइला मन सन खेले तो ओकर से सियान मन एहे कहे कि खेती किसानी ला संभाली ऐसे करके। ओकर बाद राम सत्ता निकल गे रिहिस संगवारी, तो राम सत्ता आप मन ला देखाए बर मंदिर तिरन चल देव। संगवारी मोर घर ले तीरे हवे महावीर मंदिर, तो राम सत्ता के जोरों शोरों से चलत रिहिस तैयारी कि अब जो है भ्रमण करे बर जाही। तो भगवान श्री कृष्ण ह श्री साजा राउत मंदिर म मिले बर जाही अउ गांव ला घूमही। तो अभी राम सत्ता के सुनत हो आप मन ह। ओकर बाद राम सत्ता ला जो है बोहिस हे दादाजी मन ह, बो के अब निकलत हे अउ पूरा नाचत कूदत बढ़िया जोश के साथ। तो जय जय श्री राम, जय जय श्री राधे, जय जय श्री कृष्णा, पूरा भ्रमण करत हे अउ फुल नाचत हे। अउ साथे साथ राम सत्ता होइस यानी पानी गिरना स्वाभाविक हे, हर साल राम सत्ता में पानी गिरथे। फुल बबा मन बिकट नाचत हे अउ राम सत्ता के पानी गिरत हे। तभो ले भगवान जो है भ्रमण घूमही अउ घूमत घूमत पूरा आज गांव घूमही अउ गांव के जतना भी देवी देवता हे, तेमन ला घूमे के बाद हमर गांव के इष्ट देवता श्री साजा राउत ला घूमही अउ वहां जाके बैठही। त वो मड़ई के मजा लेथन। पोला मड़ई में रहो, वो आप मन ला ले चलत हो, पोला मड़ई के दर्शन करथन। अब संगवारी हमन पहुंच चुके हन मेला में, जेहा संगवारी गुरुवार के दिन होवत हे। बादर बिकट आए हे, तभो ले बार बार पानी गिरत हे, छन छिन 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 कर करके पानी ह गिरत हे। एक आध कन फेर गिरत हे, फेर रुक जावत हे। सब छत्ता ओढ़ ओढ़ के घूमत हे, मैं बिना छत्ता के घूमत हूँ। अउ ये डहन देख सकथो चिखला ला दे एकदम कि पूरा पैंट मन मोर सना गे रिहिस हे। चड्डा पहिन के जाना रिहिस, लेकिन बाजार म थोड़े चड्डा पहिन के जाबे। ए मेर सबसे पहिली चाइनीज पकोड़ा दिखिस। चाइनीज पकोड़ा के बाद देख सकथो बड़ मड़ई तो लगे रिहिस हे, पोला मड़ई, लेकिन सब धीरे धीरे पानी के परेशान होके सब धीरे धीरे सामान ला बटोरत रिहिस हे। काबर पानी म गीला होई जाने वो सामान कोई काम के नहीं हे, तेकर सेती। तो ए तीरन साग भाजी मन घलोक बिकट पानी फीकत हे, बेचइया मन भी फीकत हे। तो ए जगह में संगवारी बाजार के दिन एकदम भगदड़ हो जाथे अउ तिजहारिन दीदी मन बर घलोक एकदम चिखला, दीदी मन के नवा नवा लुगरा ह सना गे चिखला के मारे। अउ ए जगह टमाटर पूरा धनिया मिर्चा मन पानी में उफल गे रिहिस संगवारी, तिही ल बेचत हे। एमेर सबले सस्ता टमाटर, एक समय में टमाटर वह 120, 200 रुपया हो गे रिहिस हे, अउ आज टमाटर हो गे हे 10 रुपया किलो, 10 के 2 किलो देवत हे। तेकर बाद आगू डहन गेन, ए डहन साग भाजी अउ बिकट बेचावत हे, मुनगा घलोक 10 रुपया के तीन काड़ी देवत हे। आप मन के डहन के काड़ी देथे तेला जरूर बताहू। एकर बाद ए दीदी मन ह करसा फोड़ई, ए जगह जो हे गांव के एक पथरा हे, जेला संगवारी देवता रूप माने जाथे। आवो हमर गांव के साजारोद मंदिर में जाथन, जिहां संगवारी हो हमर गांव के इष्ट देवता। अभी ए मेर दूसरा मड़ई होही, त हमर गांव में चार मड़ई होथे। त कौन कौन से मड़ई में आप मन आहो तेला कमेंट करके बताहू। कौन कौन जो हे चारों मड़ई ला जानथो तेमन जरूर बताहू, कब कब भराथे। ओकर बाद आवो साजारोद जी के दर्शन करथन। तो ए जगह जो हे साजारोद जी ह बहुत ही सुघर हे अउ छह मासी के समय के आय। तो आप मन ला अगर एकर पूरा कहानी जानना हे तो आप मन मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार व्लॉग में जाके देखव अउ लाइक करो अउ आप मन कमेंट करके बताओ कि कौन कौन ला कथा पता हे, जे साजारोद अउ ओकर बहिनी के कथा आय। आवो त आगू ले आप मन दर्शन करो श्री साजारोद के। तिजहारिन दीदी मन आए हे, ओकर मन के आज दिन हे, तो दीदी मन ला दर्शन करना जरूरी हे। माँ दुर्गा स्थापना हे जगह, यानी फोटो हे। ओकर बाद ए तीरन लखाए ओ डहन झूला चलत हवे, पानी घलोक बिकट बरसत हे। अउ ये तीरन हनुमान जी हे, तो जय जय श्री राम। श्री साजारोद मंदिर के हनुमान जी, ओकर बाद हनुमान जी के सामने में ही बाबा भोलेनाथ, तो हर हर महादेव। हैं? मजा आवत हे? ठंडा ठंडा एमन ह बर्फ खावत हे लइका मन ह। अउ मजा आत जी? त पानी गिरत त पोला मड़ई बने लागत हे? हैं? त चिखला चिखला में घूमत हस? हैं? ये तीरन लइका मन ल गोठियाए के बाद फिर लइकापन के मोला याद आ गे, जे मैं छोटेपन में मोर बबा के साथ में मैं घूमे रेहों। अब तो संगवारी बिकट दिन में देखेंव, मन तो होवत रिहिस बइठे के, फेर पूछेंव त कथे 50 रुपया किथे, हाय दद्दा, मैं तो नइ बइठंव अइसे कहिके, काबर लइकापन भुला गे। डहन गुब्बारा बेचावत रिहिस, तो सबसे फेमस भेल पटेल भेल सेंटर वाले, ओही मेर तिजहारिन दीदी मन के चूड़ी लेवई चलत रिहिस, बिकट भीड़ चूड़ी में, जइसे पानी रुकिस अउ ओकर बाद लुगरा वाले कर चल देन। लुगरा वाले कर गेन त दीदी मन ले रेट पूछत रहेन, दीदी मन बताए नहीं, अउ अब्बड़ हाँसत रहिस हे। दू चार झन नोनी मन ह हाय हाय करत रहिस हे, अउ भैया भी जय श्री राम बोलिस त आप ला जय श्री राम। ओकर बाद ए तीरन संग पानी के आवाज आत रहिस हे, एकर कारण से दीदी मन ला साड़ी लिस हवे, ओकर रेट पूछव त ओमन नहीं बतावत रहिस हे, लेकिन एकदम सुग्घर सुग्घर साड़ी ला हे तिजहारी मन बर। तो आप मन जरूर आए करो जेवरा सिरसा के बाजार, जेमा सबसे सस्ता सस्ता साड़ी मिलथे। तो भैया जो हे साड़ी दिखात हे, एक साथ तीन तीन झन हवे, सब झन जय श्री राम बोलिस हवे। फिर साड़ी ला देखत रहिस, ऐसे तो बहुत सारा दुकान लगथे, तो आप मन कपड़ा ले बर जरूर आ सकथो, अच्छा से अच्छा कपड़ा आप मन ला मिल जाही बाजार में। वो जगह साड़ी ला संगवारी हो 1300 रुपये में लिस दीदी हा, एक साड़ी ला 1300 रुपये के। अउ अइसन तो भाई बहिनी के जो प्रेम हे अजब होथे। ये जगह भाई मन ह अपन टमाटर अउ सब्जी के बारे में बोल देना अइसे कहात रहिस हे, तब मैं लेथव, चलो बोल देथव कि भाई मन भी अच्छा अच्छा सामान बेचत हे। तिजहारिन मन ला मोर डहान ले तीजा पोरा के एकदम गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, आप मन ला अब गणपति महाराज जी आने वाला है, तो गणपति महाराज जी के आगमन के आप मन ला बहुत बहुत बधाई। अउ आप मन के बीच बहुत जल्दी गणपति आगमन के ब्लॉग आही, साथे साथ जे मेर पंडाल है, बड़े बड़े पंडाल, वहू में आप मन के बीच जाहूँ अउ ब्लॉग बनाहूँ। तो आप जम्मो झन फिर से कहाथों भाई बहिनी मन ला एकदम तीजा पोला के गाड़ा गाड़ा बधाई, ये सीजी कुमार डहान ले। तो आप मन जरूर से जरूर लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।